सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। मुहर्रम के जुलूस जगह जगह निकालल गेल। उत्तर प्रदेश में मुख्यमंत्री तो न बदलतन, बाकि अइसन लगऽ हे कि मंत्रिमंडल में कैल जा सकऽ हे फेरबदल। महाराष्ट्र में चुनाव से पहिले लाड़ला भाई योजना सरकार लॉन्च कैलक, जेकरा में अलगे-अलगे युवा के अलगे-अलगे राशि देल जाय। बिहार में अपराध के खिलाफ विपक्षी सभे 20 जुलाई के निकालतन प्रतिरोध मार्च। लोडर पद पर 2216 वैकेंसी महाराष्ट्र में निकालल गेल हल। ओकर विरुद्ध 25,000 अभ्यर्थी मुंबई एरोड्राम पर जुरिया गेलन, जेकरा से अफरा-तफरी मच गेल। बिहार में हत्या के ग्राफ तेजी से ऊपरे चढ़ रहल हे। पुलिस पर अपराधी भारी लौक रहलन हे। मुख्यमंत्री नीतीश कुमार कल लॉ एंड ऑर्डर के लेके करतन समीक्षा बैठक। राज्य भर में बनावल जायत 45 गो नया पालना घर, जेकरा में काम-काजी महिला सभे के लइकन के देखभाल कैल जाय। बिहार के तांती और ततवा अनुसूचित जाति में शामिल न कैल जतन। ब्याज के लेन-देन के लेके मुकेश सहनी के पिता जीतन सहनी के हत्या कैल गेल, अइसन पुलिस कह रहल हे। महाराष्ट्र के गढ़ चिरौली में पुलिस के साथे मुठभेड़ में 12 नक्सली के मारे जाए के सूचना भेटा रहल हे। बिहार के पूर्व आरजेडी विधायक गुलाब यादव के खाता में ईडी 4 करोड़ रुपया धरलक हे। अमेरिका के पूर्व राष्ट्रपति ट्रंप पर हमला के फिर से प्रयास कैल गेल। एगो चाकू लेके पहुंचल युवक के पुलिस कैलक ढेर, त दोसरा AK-47 लेले युवक के पुलिस कैलक हे गिरफ्तार। ओमान तट पर तेल टैंकर डूबे से 13 भारतीय समेत 16 आदमी के है मौत के खबर। यूएई के राजकुमारी शेखा महरा इंस्टाग्राम पर लेलन तलाक। ढाका विश्वविद्यालय अनिश्चित काल लेल बंद कर देवल गेल हे। सूरधारा कला केंद्र मानपुर के संयोजन में पर्यावरण संरक्षण पर संगोष्ठी के आयोजन कैल गेल। एकरा में उपस्थित कवि लोग पर्यावरण पर अपन कविता भी पढ़लन। गया के अस्पताल में डेंगू से बचाव के तैयारी पूरा कर लेवल गेल हे। बोध गया में एशियाई चिकित्सा संघ जरूरतमंद के बीच बांटलन 100 गो बिजली के पंखा। और अब कुछ खेल के समाचार। फ्रांस ओलंपिक लेल भारतीय दल घोषित कर देवल गेल। भारतीय दल में कुल 117 खिलाड़ी हत शामिल। टी20 रैंकिंग में सूर्य कुमार यादव नंबर 2 पर काबिज हत। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि पानी लेल अभी 2-4 दिन और इंतजार करे पड़ा, गर्मी भी बढ़ सके। चली चली अपने सभे के एक बेर फिर से भूलेटन काका के राम राम।